मूं वटि सलामु अॼु असांजी टॉपिक आहे ऑनलाइन लर्निंग या ऑनलाइन टीचिंग जा कहिड़ा चैलेंजेस आहिनि तव्हांखे ख़बर आहे त कोविड नाइंटीन खां पोइ दुनिया में जेको आहे पैराडाइम शिफ्ट थी वियो एवरीथिंग जेको आहे त ऑनलाइन जे तरफ़ वधी रही आहे ऐं थी चुकी आहे तकरीबन उहा तालीम हुजे या बिज़नेस हुजे त अॼु ऑनलाइन लर्निंग या टीचिंग जे हवाले सां जेको असांजो महिमान आहे हुन सां ॻाल्हाईंदासीं डॉक्टर ज़हूर अमन सूबरो डॉक्टर ज़हूर अमन सूबरो पाण जेको आहे टिसाइड यूनिवर्सिटी यूके जी हिकिड़ी बहितरीनु यूनिवर्सिटी आहे उते जेको आहे लेक्चर आहिनि बिज़नेस स्कूल में हाणे अचो त जेको आहे त डॉक्टर ज़हूर अमन सां ॻाल्हि ॿोल कयूं त कहिड़ा मसइला ऐं कहिड़ा चैलेंजेस दरपेश आहिनि ऑनलाइन टीचिंग सां जेके हिन वक़्तु ई पाण करे रहिया आहिनि सलामकुम कीअं आहियो ठीकु आहियो अॼु तव्हां टॉपिक त ख़बर आहे त ऑनलाइन लर्निंग ऐं जेका ऑनलाइन टीचिंग जा कहिड़ा चैलेंजेस आहिनि ऐं उन्हनि खे कीअं ओवरकम कजे ऐं उस्तादु उनखे कीअं था डील कनि टीचर ऐं शागिर्दनि खे उनजो कहिड़ा फ़ाइदा पहुची रहिया आहिनि ऑनलाइन टीचिंग या उन सां उन्हनि खे जा कहिड़ा कंसर्न आहिनि इन जे बारे वाल वाल जी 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 में असां तव्हां सां जेको आहे त थोरो डिस्कस कंदासीं ऐं तव्हां खां हालु अहवालु वठंदासीं त जीअं जेको आहे असांजे ऑडियंस खे अवेयरनेस मिले त ऑनलाइन लर्निंग या ऑनलाइन टीचिंग थींदी छा आहे ऐं कीअं थी रही आहे हिन वक़्तु यू के में सो प्लीस जेको आहे बिगनिंग त ऑनलाइन लर्निंग सभ खां पहिरियां त आहे छा ऐं हुनजा कहिड़ा कहिड़ा प्लेटफॉर्म आहिनि जंहिंजे ज़रिए तव्हां ऑनलाइन जेको आहे टीचिंग करे रहिया आहियो हिन वक़्तु महिरबानी साह सभ खां पहिरियों त मूंखे मौक़ो ॾियण जी त मां पंहिंजो मौक़ु पेश करे सघां ऐं ॿी ॻाल्हि कंदुसि त ऑनलाइन टीचिंग जे लाइ काफ़ी सारा प्लेटफॉर्म आहिनि जंहिंमें एम एस टीम्स आहिनि ऐं इहो मां ॿुधाईंदो हलां त इहे जेकी प्लेटफॉर्म आहिनि उन्हनि मां घणा ई जेका आहे उहा बिल्कुलु मुफ़्त आहे सिर्फ़ु तव्हां इंटरनेट कनेक्शन हुजे तुम तो मुफ्त में ये सोर्स इस्तेमाल करो था पेमें सब का घो इस्तेमाल वो एम एस टीम्स है जैमें टाइम लिमिट ना पार्टिसिपेंट्स की लिमिट ना है तेरा पार्टिसिपेंट एम एस टीम्स से तलाखोंम है जूम तकरीबन एक में सौ पार्टिसिपेंट क्लास लगा हल् सोता प थीक पर थीक जो को फ्री ऑफ कास्ट वर्जन आए, जूम जो, वो फी कस ड्यूरेशन 40 मिनट है चाली मिन्टम में उसे कट ऑफ तो वह में कुछ पे कर पाया तो एक्सटेंडेड टाइम मिले तो उन्हीं बो सम है वो, वो असो यूनिवर्सिटीज में यूके में हलन है ब्लैक बोर्ड सस्टम जैसे होंगी ब्लैक बोर्ड सिस्टम में बि लाइव क्लास जो जेको आहे सो ऑप्शन मौजूदु हूंदो आहे त उनमें तव्हां हिकिड़ो लाइव सेशन हलाए सघो था पिया अनलिमिटेड टाइम लाइ ऐं अनलिमिटेड शागिर्दनि लाइ त इन सिस्टम जे करे ई में ॾिसो यूनिवर्सिटी बिल्कुल ई डिस्टब न आहिनि हर शइ मामूल मुताबिक़ हाणे जीअं तव्हां मिसाल टे शयूं है जेका टेप प्लेटफॉर्म ॿुधायो त हिकिड़ो त जेको आहे नॉर्मली जेको यूनिवर्सिटी जो ब्लैक बोर्ड हूंदो आहे उनखां त मां बि वाक़ुफ़ु आहियां छो त असां बि ऑलरेडी एम एस सी में इहो यूज़ करे चुका आहियूं ऐं टीम्स जेको आहे माइक्रोसॉफ्ट टीम्स ऐं जेको आहे ज़ूम्स हाणे उन्हनि मां तव्हां जेको आहे त चओ था त ज़ूम कुझु रिस्ट्रिक्टेड आहे त चालीहनि मिंटनि खां जेको आहे एक्सीड नथी करे सघे

तमामु ईज़ी आहे इन एम एस टीम्स में ग्रुप ठाहिणु तमामु आसानु आहे ऐं उन में जी लिंक ठाहे करे पंहिंजे स्टूडेंट्स लाइ मोकिलणु उहा बि ॾाढी आसान आहे ऐं एम एस टीम्स में तव्हांखे इहो फ़ाइदो आहे त तव्हां पंहिंजी स्क्रीन बि शेयर करे सघो था तव्हां पंहिंजो लेक्चर सिलाइड्स जेके आहिनि उहे बि तव्हां ॾल ल हलाए सघो था पिया ॻाल्हाइण सां गॾोगॾु ऐं उनजे अलावा एम एस टीम्स जो इहो फ़ाइदो आहे त तव्हां केतिरा बि फाइल एम एस टीम्स में रखी सघो था शागिदनि खे जेकॾहिं तव्हां को वर्क ॾियण था चाहियो त उहो एम एस ऑफिस जे फॉर्मेट में एम एस वर्ड जे फॉर्मेट में उहे तव्हां अपलोड करे सघो था जेके सॼा टीम मेंबर आहिनि सभु जा सभु उहे डॉक्यूमेंट्स हासिल करे सघनि था पिया हाणे तव्हां छा था सम्झो त केतिरी इफेक्टिव आहे जेको आहे ऑनलाइन जेको आहे हिन वक़्तु

पर असां सिर्फ़ु छा कयो आहे सुच कयो आहे का नई शइ ईजाद न कई आहे को नओं सिस्टम नाहे आयो असां ऐं उन सां आसानी इहा थी वई आहे जो हर कमु पंहिंजे आसानी सां हले थो पियो टीचर फिरियणली आहे स्टूडेंट फिरणली आहे अहिड़ो को माना ऑब्स्टिकल न आहे हिन शइ में ख़ासि तौर ते जेको आहे त छा तव्हांखे का डिजिटल लिट्रेसी

ऐं असां जेको बि टीचिंग कम्यूनिटी आहे उन्हनि खे फिज़िकली वर्बली ईमेल जे ज़रिए ॿुधायो वियो त बाबा हीउ हीउ शेड्यूल आहे अॼु हिन टाइम ट्रेनिंग सेशन आहे सुभाणे हिन टाइम ते सेशन आहे ऐं जेकॾहिं तव्हां सेशन अटेंड बि कयो था उन खां पोइ बि कुझु शयूं रहिजी वञनि थियूं त तव्हां हिन ईमेल जे ज़रिए तव्हां लाइव सेशन वठी सघो था त हिननि जेके रिसोर्सिस आहिनि ऑनलाइन त इहे कीअं इस्तेमालु कजनि उहो बाक़ाइदा हिकिड़ो सिस्टम आहे ऐं इहो सेटअप आहे

शागिर्दनि जे लाइ बि तमामु काफ़ी सारियूं सहूलियतूं रखियूं वयूं शागिर्दनि जे लाइ बि ट्रेनिंग सेशन रखिया विया उस्ताद न आहिनि पर इन में शागिर्द आहे ऐं असां जेको सपोर्ट स्टाफ आहे उन्हनि खे बि ट्रेनिंग्स ॾिनियूं वयूं त ऑनलाइन क्लास के कीअं सपोर्ट कजे शागिर्दनि खे ट्रेनिंग्स ॾिनी वयूं त ऑनलाइन क्लास कीअं थींदो ऐं उन में तव्हांजो कहिड़ो किरदारु हूंदो ऐं उहो कहिड़ो पेटर्न हूंदो जो तव्हां पढ़ंदा त हर शइ जे पोयां हिकिड़ी बाक़ाइदा ट्रेनिंग जो निज़ाम आहे हलो इन में हिकु शइ त समुझ में अचे थी त जेका लेक्चर थो थिए उहो टीचर जेको आहे ऑनलाइन टॉक करे थो ऐं शागिर्दु में पार्टिसिपेट करे थो उहो उनखे ॿुधे थो जेकॾहिं जेको आहे त पर्टीकुलरली असां ॻाल्हि कयूं कंहिं साइंस सब्जेक्ट सां त छा उते जेको आहे साॻी शइ एप्लीकेबल आहे कुझु शयूं अहिड़ियूं आहिनि ख़ासि करे इनवॉल्वमेंट आहे चवंदुसि त मां बि रखां थो त बिज़नेस में असां वटि नाइंटी फाइव परसेंट ताईं वैलिड आहे साइंस में कुझु ऑब्जेक्शन्स आहिनि कुझु शयूं आहिनि त पोइ इहो थो थिए कॉन्सेप्ट ॾिनो हुयो हाइब्रिड टीचिंग मॉडल हाइब्रिड टीचिंग मॉडल में ईअं थो थिए त जिते ऑनलाइन पॉसिबल आहे तव्हां क्लास

फेस टू फेस क्लासरूम में टीचर फिज़िकली हुते मौजूदु हूंदो आहे शागिर्दु बि मौजूदु हूंदो आहे ऐं उनखे हिकड़ी जेका आहे त मोटिवेशन हूंदी आहे शागिर्द खे छो त उहो पंहिंजो टाइम ख़र्च करे कैंपस में ईंदो आहे क्लासरूम में हूंदो आहे वेल प्रिपेयर थींदो आहे मेंटली बि ऐं हो ड्रेसअप थी करे अची वेहंदो आहे त माना हिकिड़ो ज़हनी तौर ते हुनखे इहो हूंदो आहे त मां हाणे क्लासरूम में वञा थो सिखणु जॾहिं त जेको आहे त ऑनलाइन में हिकिड़ी जेको आहे त इन हिसाब सां लैक ऑफ मोटीवेशन आहे त उन में तव्हां कीअं था जेको आहे इंगेज कयो पंहिंजे शागिर्द खे त उहो उन में पार्टिसिपेट करे फुली जीअं हूअं हो जेको आहे मेंटली ऐं फिज़िकली क्लास में हूंदो हुओ त छा हाणे इहा कुझु हिते प्रॉब्लम नथो अचे शागिर्द जो छो त जेको आहे ॾिसो जॾहिं हुनखे इंटरनेट फैसिलिटी हूंदी उहो हुन सां गॾु हूंदो त उते हुनजा जेको आहे डिस्ट्रेक्शन जा फैक्टर्स ॿिया बि काफ़ी सारा हूंदा त उहो सोशल मीडिया बि गॾो गॾु कंदो हूंदो इंटरनेट सर्फिंग बि गॾो गॾु कंदो हूंदो ऐं जेको आहे टीचर जो क्लासरूम छा जस्ट जेको आहे हुन में पार्टिसिपेट त नथो करे छा उहो ओतिरो एक्टिव ऐं एनर्जेटिक ऐं ओतिरो ई जेको आहे हिकिड़ो माना ईअं असां चऊं त गौर सां वेही करे ॿुधे ऐं सम्झे अथो छा उन जो को अफेक्ट पियो आहे हुनजे हुनजे में हुनजी लर्निंग ते शागिर्द जी ते इन सिलसिले में मां तव्हांखे तव्हां ॿुधाईंदुसि त तव्हांखे ख़बर आहे त यूके में डायरेक्ट माना टीचिंग में जेका सभ खां घणो आहे उहो सेमिनार सिस्टम आहे हिते असां वटि ऐं सेमिनार जो मक़सदु उहो हूंदो आहे त स्टूडेंट ऐं शागिर्द ऐं उस्ताद जे विच में इंटरेक्शन थिए ऐं हिक ॿिए सां ॻाल्हाइनि हिक ॿिए सां आर्ग्यू कनि ऐं पंहिंजी राय पेश कनि त जेकी ऑनलाइन सिस्टम में बि असांखे इहे एडवांटेज आहिनि छो जो, जो असांजे साम्हूं शागिर्द जूं तस्वीरूं या उन्हनि जा नाला असांजे साम्हूं लिस्ट में मौजूदु आहिनि असांखे ख़बर आहे त इहे शागिर्द ॿुधनि था पिया त असां पंहिंजे शागिर्दनि खे असां इंवाइट कंदा आहियूं तव्हां पंहिंजी राय ॿुधायो त तव्हां हिन शइ मुताबिक़ छा था सोचियो तव्हांजे तजुर्बे मुताबिक़ हीअ शइ कीअं आहे त इंटरेक्शन रहे थो शागिर्दनि खे इहा हिकिड़ी मोटिवेशन ॾिसो न हिकिड़ी क़िस्म जी इहा मोटिवेशन आहे त उहे हिते कुझु सिखण लाइ आया आहिनि उन्हनि खे सिखण लाइ असां हर क़िस्म जी सपोर्ट बि मुहैया कयूं था त ऑनलाइन क्लास में इहो थिए थो त इंटरेक्शन असांजी मां चवंदुसि त कुझु सफ़र करे थी जेकॾहिं कंपेयर कयो तव्हां फेस टू फेस क्लास जे त कुझु इंटरेक कुझु सफ़र करे थी पई पर पोइ बि टू सम एक्सटेंड ईअं खणी चऊं त बैटर देन नथिंग वारी सूरत हाल त आहे माना ता काफ़ी ताईं इंटरेक्शन आहे

न मुंहिंजो जेको हिन में क्वेशन इहो हुयो त बुनियादी तौर ते शागिर्दु मेंटली ऐं फिज़ीकली क्लासरूम में अचे थो उहो तयारी करे अचे थो ड्रेसअप थी अचे थो त हो जेको आहे हिकिड़ो माना मोटीवेशन हुनखे आहे त मूंखे वञी कुझु सिखणो आहे हाणे जॾहिं उहो घर में वेठो आहे रफ टफ खुलीअ में या मोबाइल स्मार्ट फोन ते त हाणे हुनखे ॿियूं बि डिस्ट्रेक्शन गॾु आहिनि त उते छा हू केतिरो मोटिवेटेड आहे

त उन खां पोइ सेमिस्टर बि थी वियो आहे हिकिड़ो त छा हाणे तव्हां स्टूडेंट्स खां फीडबेक वरितो आहे त उहे छा था, था चवनि त उहे ऑनलाइन लर्निंग उन्हनि जे लाइ केतिरी इफेक्टिव आहे ऐं यूज़फुल आहे उन्हनि जो छा रिस्पॉन्स आहे इन जे बारे में हे त तव्हां पंहिंजो ॿुधायो त बिंग टीचर तव्हां जेको आहे जेको डिलीवर था कयो त तव्हां सेटिस्फाए आहियो त छा तव्हां फीडबेक वरितो आहे त शागिर्द बि जेको आहे त उन मां मुतमिन आहिनि छा फीडबेक आहे छा राय आहे इनजे बारे में बिल्कुलु असांजी यूनिवर्सिटी में मेकेनिज़म आहे स्टूडेंट फीडबेक जो त एटलीस्ट तकरीबन सेमिस्टर में ॿ दफ़ा शागिर्दनि खां फीडबेक वरितो वेंदो आहे ऐं मुकमल ऐं तमामु पॉज़िटिव फीडबेक आहे आग... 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 बिल्कुलु तमामु पॉज़िटिव आहे ऐं शागिर्द ॾाढा हैप्पी आहिनि त हुननि जो टाइम जेको आहे ज़ाया नथो थिए हू पंहिंजे वक़्त ते डिग्री था वठनि ऐं इंटरेक्शन रहे थी ऐं शागिर्दनि खे ॾिसो न छा खपे शागिर्द खे रिसोर्सिस खपे <laughs> शागिर्द खे मटिरियल खपे शागिर्द खे उस्तादु हाज़िर खपे इहे सभु शयूं उन्हनि खे प्रोवाइड थियनि थियूं ऑनलाइन सिस्टम में छो जो, जो असां वटि ऑनलाइन सिस्टम में सिर्फ़ु इहो न आहे त तव्हां लेक्चर था ॾियो ऑनलाइन <laughs> पर ऑनलाइन इहो त असांजा जेके बि बुक्स आहिनि उहे हाणे नाइंटी एटी खां नाइंटी परसेंट जेके लाइब्रेरी जा किताब आहिनि उहे बि ऑनलाइन शागिर्दनि खे मौजूदु आहिनि त इहो बि हिकिड़ो सपोर्ट आहे जेका असांजी यूनिवर्सिटी शागिर्दनि खे ॾिए थी त बाबा तव्हां परेशानु न थियो लाइब्रेरी बंदि आहे फिज़िकली पर तव्हांखे सॉफ्ट कॉपीस जी सूरत में ऑनलाइन बुक्स तव्हां वटि आहिनि ऑनलाइन सोर्सिस तव्हां वटि आहिनि तव्हां वटि कम्युनिकेशन आहे ऐं असांजी यूनिवर्सिटी हिकिड़ो ॿियो कमु कयो आहे जो आ हर शागिर्द खे आई पैड फ्री ऑफ कॉस्ट ॾिनो आहे त जीअं हू पंहिंजी जेका आहे हा त जीअं हुनजो ऑनलाइन जेको तालीम आहे उहा डिस्टर्ब न थिए हाणे ॾिसो जीअं तव्हां चयो त माना ऑनलाइन जेको आहे एजुकेशन इंश्योर करण जे लाइ इदारे जेको आहे हिकिड़ो हर हिकु शागिर्द खे आई पैड प्रोवाइड कयो आहे उहो ग्रेड हुजे जेको बि शागिर्द आहे कुझु ॾिनो वियो आहे इंटरनेट में जेके बि शागिर्द हॉल्स यूनिवर्सिटी जी जेको आहे सो हदनि में आहिनि या यूनिवर्सिटी जी रेसिडेंशियल हॉल में रहनि था उन्हनि खे त इंटरनेट उहे फ्री ऑफ कास्ट आहे बाक़ी यू के में ॾिसो था हर घर में इंटरनेट आहे हिते इहो एॾो इशू न आहे इहा तव्हां हिकिड़ी सुठी ॻाल्हि ॿुधाई त जेको आहे त माना यूनिवर्सिटी जेको आहे हिकिड़ो माना

ऐं उन्हनि जी असाइनमेंट्स में उन्हनि खे फीडबेक ॾिजे लाइव ऐं उन्हनि जूं जेके जेके कोर्स रिलेटेड मटीरियल रिलेटेड जेके शयूं आहिनि उन्हनि खे फोकस कजे हाणे इहे ॿ एक्स्ट्रा सेशन सिर्फ़ु इन करे ॾिना विया जो शागिर्दनि डिमांड कई फीडबेक में असांखे क्लासनि खां हटी करे कुझु अहिड़ो टाइम बि ॾियो जंहिंमें असां इंडिविजुअल हेल्प जेको आहे सो वठी सघूं पंहिंजे टीचर खां त उन जे लाइ हाणे टे टे कलाक जा ॿ सेशन रखिया विया आहिनि त जीअं हर शागिर्द खे इंडिवीजुअल फीडबेक ॾिजे इंडिव्यूअली उन सां ॻाल्हाइजे उन जूं कुझु जेके परेशानियूं आहिनि जेके कुझु मसइला आहिनि तालीम सां रिलेटेड त उन्हनि ते फोकस कजे उन्हनि जी असाइनमेंट्स ते त इहे शयूं बि असां कयूं था शागिर्दनि जो फीडबेक वरितो वञे थो ऐं उन ते पोइ अमल थिए थो इन में हिकिड़ो कोश्चन इहो अथराइज़ थिए त छा तव्हां जेका ऑनलाइन टीचिंग था कयो तव्हां जॾहिं कम्यूनिकेट था कयो शागिर्दनि सां माना ऑनलाइन जेका क्लासरूम जी सेटिंग आहे

माना हिकु तव्हां जेको आहे लाइव सेशन था हलायो उन वक़्त जेके शागिर्द पार्टिसिपेट करे थो आ, माना शागिर्द खे हिकिड़ी ॿ प्लस पॉइंट आहिनि हिकु त उहो ऑनलाइन क्लास अटेंड करे सघे थो उन खां पोइ उहो जेको आहे जेकॾहिं ॿुधणु चाहे अगेन लेक्चर त उनखे हलो इहो त थियो तव्हांजो लेक्चर छा जेको लेक्चर स्लाइड्स जेके तव्हां ठाहियो था

ऑलरेडी जेको आहे तव्हां जेको आहे अपलोड करे था छॾियो ब्लैक बोर्ड ते जीअं जी शागिर्दु ऑलरेडी जेकॾहिं हुन मां गोथरो थियणु चाहे त उहो थिए ऐं पोइ जेको आहे हू क्लास में अचे त जीअं हू वेल्ड अवेयर हुजे ऐं हुन खे जेकर के कोश्चन्स के प्रॉब्लम्स या जेको आहे हुन में डिफिकल्टी हुजे का लर्निंग में या अंडरस्टैंडिंग में त उहो जेको आहे इंक्वायर करे सघे थो वाइल जेको आहे तव्हां जॾहिं ऑनलाइन टीचिंग कयो था त हाणे ऑनलाइन टीचिंग जॾहिं तव्हां कयो था त

आ आ जवाब अच्छा महिरबानी तव्हांजी ज़रूरु तव्हां जेको आहे असांखे अवेयरनेस ॾिनी ऐं एजुकेट कयो त कीअं यू के में हले पियो जेको आहे निज़ाम ऐं तव्हां कीअं टीचिंग कयो पिया ऐं कीअं जेको आहे शागिर्दु खां फ़ाइदो खणी रहिया आहिनि उमेद था कयूं त जेको आहे त नओ सेशन हूंदो उनमें इनशा असां इन ते ॻाल्हाईंदासीं त जेको आहे टीचर जो रोल जेको आहे केतिरो इफेक्टिव आहे यू के जे यूनिवर्सिटीज़ में हाणे कुझु अञा जेकॾहिं बारे में का सजेशन हुजे या पॉइंट जेका मिस थी वई हुजे त तव्हां था न त जेको फाइनली सेशन खे असां फाइंड अप मां महिरबानी अदा कंदुसि तव्हांजी ऐं दोस्तनि व्यूअर्स जी जंहिं तव्हांखे हेॾी सुठी मोट ॾिनी आहे ऐं मां इहो बि चवंदुसि तव्हां जस लाणा जीअं पंहिंजी क़ौम जी, जी सुजागीअ जे लाइ पंहिंजी क़ौम जी बहितरी जे लाइ तव्हां हिकु अज़ीम कारनामो अदा कयो आहे ऐं मां हमेशह गॾु आहियां